बताओ, का कह रही? तुम्हारी एक बात सुनियो, वो हम बता रहे हैं। का सुनी तुमने हमारी बात? तुम्हारी तो कोनो न कोनो सुनात ही रात। हाँ, हाँ, अपनी लेकिन जा स्पेशल बात। बताओ। के हमें साची बता दो बेईमान, ओ तुम्हारी एक चर्चा सुनी, हमें साची बता दो बेईमान, तुम्हारी एक चर्चा सुनी। के काय खा रही हमारे प्राण। प्राण नहीं खा रहे, बात सुनी बा बताओ। काय खा रही हमारे प्राण, देह शोषण में घुनी। काय खा रही हमारे प्राण, देह शोषण में घुनी। लेकिन के चलो ऐसी ना चाल काल, होत बुरा हाल, मचे गाँव में बवाल। का गाँव में बवाल मचे? गाँव वाले तमाशो देखें। अच्छा। और का? तुम करो तमाशो। हम करें, बिल्कुल करें। वाह। के चलो ऐसी ना चाल काल, होत बुरा हाल, मचे गाँव में बवाल। सो आगे पाछे को, ए आगे पाछे को, आगे पाछे को रखो तुम ध्यान, तुम्हारी एक चर्चा सुनी। तुम्हारे आए से हमारो घर फूट गओ। का हो गओ? हमारे सगे भैया भौजाई अलग हो गए। अच्छा। तुमने आके ऐसी माया फैलाई कि जब से तैं घर में आई, न्यारे भैया भौजाई। जब से हम आए सो फलन फूलन लगे तुम। हाय हाय। और का? कि जब से तैं घर में आई, न्यारे भैया भौजाई, करे कर कर दुतियाई। न्यारे तेरे करे दुतियाई काय करे। के जब से तैं घर में आई, न्यारे भैया भौजाई, तेने कर कर दुतियाई। अरे मोरे जी खा बदीती का से डान। हाय हाय, अब डान, डान मोरे जी खा, डानो। ए मोरे जी खा धरीती का से डान, देह शोषण में घुनी। मोरे जी खा धरीती का से डान, देह शोषण में घुनी। लेकिन के कछु नो पर ना चीज बलम काय खा रहे दी, बेरे अधरम को बीज। के कछु नो पर ना चीज लल्ला काय खा रहे दी, बेरे अधरम को बीज। हाय। वो बता रहे। हाँ। कि लखन कंपनी के एक ही सामान। तो तुम्हारे लोग काय फोन आउत बा, एक ही कंपनी है। मैं तुम्हारे मित्र लगाओ। लखन कंपनी के एक ही सामान, तुम्हारी एक चर्चा सुनी, हमें साची बता दो बेईमान, तुम्हारी एक चर्चा सुनी। करें खोटे ना काम। तुम कर रहे। ऐसे नोई हम। करें खोटे ना काम, नाम करना बदनाम। अच्छा। अरे नहीं, सही बात है, आप लोग हंस रहे हैं, हमारी दशा जैसी हुए। भी हुए तो सब जानत कि तुम कैसे हो। भी जाने। कोई सुन अल्लाह जाने। के करें खोटे ना काम, नाम करना बदनाम, जाने दुनिया तमाम। ए जाने दुनिया तमाम, लखन चोखो हमाओ खानदान। आए हाय रे खानदान। ए लखन चोखो, हाँ लखन चोखो हमाओ खानदान, देह शोषण में हुई। लखन चोखो हमाओ खानदान, देह शोषण में हुई। हमें साची बता दो बेईमान, तुम्हारी एक चर्चा सुनी। हमें साची बता दो बेईमान, तुम्हारी एक चर्चा सुनी। अब चोखो खानदान, अरे हमारो चोखो खानदान, हमारो चोखो खानदान, ए लखन चोखो हमारो खानदान, तुम्हारी एक चर्चा। हमें साची बता दो बेईमान, तुम्हारी एक चर्चा सुनी। हमें साची बता दो बेईमान, तुम्हारी एक चर्चा सुनी। तो लीजिए, लोकगीत है आप सबकी सेवा में। कोशिश है पसंद जरूर आए। और ये जो आप सुन रहे हैं कन्हैया कैसेट के माध्यम से, हमाए जे हैं, हम जब से मायके गए, 6-7 महीना हो गए जब से इनने हमाई खबर नहीं लई। जैसे तुम मायके गई, हमने खबर ही नहीं लई। हाँ। हमें तुम्हारी बातन को पतो है ना। अच्छा। हाँ, तुम्हारी बातन को हमें पतो पड़े, वही से हमें फोन लगावो। लेकिन सुनो। कम समझो, बोलो। मोरी खबर तुम न लई ना। हाँ। अरे मोरी खबर तुम न लई ना, ओ पिया हो गए 6 महीना। मोरी खबर तुम न लई ना, पिया हो गए 6 महीना। मोरी खबर तुमने लई ना, लेकिन अरे इते कभऊँ आठक दिन रही ना। अच्छा। इते 8 दिन तो रही नहीं है। हाँ, आयो तो जिया जी को फोन आओ, मौसिया को फोन आओ, मामा को फोन आओ, भैया, 8 दिन ही होते जैसे तो जाते। अरे इते कभऊँ आठक दिन रही ना, उते हो गए 6 महीना। इते कभऊँ आठक दिन रही ना, उते हो गए 6 महीना। गाए? गाए। लेकिन सुनो तो। बोलो। छोड़ो बे बात पिया, जिया ना जरइयो। अरे छोड़ो बे बात पिया, जिया ना जरइयो। हमें लेवा जइयो, तुम हंसी ना करइयो। हमें लेवा जइयो, तुम हंसी ना करइयो। हाँ, हंसी ना करइयो, ए हंसी ना करइयो, हाँ, हंसी ना करइयो। तुम्हारे ऐसे काम धाम देख के नहीं लगा हमको लो आवे यार। अच्छा। अपन आए लौट के। और? बोलो। फोन करो चिट्ठिया पठई ना। हाँ। अरे फोन करो चिट्ठिया पठई ना। लेकिन अरे सुख से ना सोई, सब रातन बर्रात रही। अच्छा। इते आई मायके से बरोटी आई। हाँ, छोड़ो, हम तो जो के देखत है। राधा बगल में पई, हाँ, का हुई, का हो गई है? हमारे घर में भूत पीत लग गओ, कहते लगे थे जिंदा भूत। अरे सुख से ना सोई, सब रातन बर्रात रही, हम लो से निपटी सो जीजा लो जात रही। अरे हम लो से निपटी सो जीजा लो जात रही, हाँ जीजा लो जात रही, जा जीजा लो जात रही। काय? अरे बे बातें जावे बताई ना। बे बातें बताई नहीं जाती हैं। अब अगर किताब खोल देना आपकी बातें, हाँ। समझ में आ जाए। ऐसो कछु नहीं है। अरे ऐसो क्या है? कछु नहीं। अरे बे बातें, अरे बे बातें, अरे बे बातें जावे बताई ना, उते हो गए 6 महीना, इते कभऊँ आठक दिन रही ना, उते हो गए 6 महीना। क्या बात है सुमन भैया। लेकिन सुनो तो। बोलो। जो तुम्हें कह रहे, ऐसो कछु नहीं है। क्या नहीं है? हमें सब मालूम है। तुम इते से जीजाजी को बर्राती बर्रोटन में। हम तो रात भर परे भैया, तो हमारी तो जब ही समझ में आ गई कि लुगाई कौन सी चाल की है। नहीं, बिल्कुल सही कहे हम। बता। हाँ, एक ही रात में। आए जीजा, ऐसे बर्राती बनवे सी। अरे मैंने की भैया, ऐसी घरवाली नहीं चाहने मोए, सुनो। लेकिन सुनो। सुनाओ। जीजा जो कभऊ नजर भर के न हेरे, जीजा जो कभऊ नजर भर के न हेरे, अपन तपन गइयन के परे सात फेरे, अपन तपन गइयन के परे सात फेरे, हाँ परे सात फेरे, हाँ परे सात फेरे, हाँ परे सात फेरे। जो हमने बे, हमने बे, हमने बे बिसवेले महीना, बलम हो गए 6 महीना, कोई खबर तुमने लई ना, बलम हो गए 6 महीना। क्या बात है? क्या बात है? लेकिन जब तुम कहो कि जीजा जी को नजर भर के ना हेरो, हाँ। लेकिन हमें मालूम है कि तुम्हारा जीजा कैसो है, कैसो सुनाए? हाँ। ठीक है भैया, और जीजा के संगे रंगलियां कहते हैं, आज ही बाजार तो कल झांसी तो परसों मऊ, परसों टीकमगढ़, ई मेला, ऊ मेला। हाँ, आज मऊ को मेला तो कल रानीपुर को मेला, धैती खूंच का जीजा के संगे। हाँ, और जीजा के संगे बैठे तो कंधा पे हाथ धरे के। जीजा जी बैठे नहीं तो ब्रेक मार तो पहले कनेक्शन हो। जीजा जी तो जीजा जी हैं। हाँ, जीजा जी तो जीजा जी हैं, लेकिन सेठ जी, अरे जीजा पैसा बारो गोरी बहुत बड़ो दरुगा। अरे जीजा पैसा बारो गोरी बहुत बड़ो दरुगा। ऐसो थोड़ी है का? हम एक सज्जन साधारण आदमी, जब ऐसी लुगाई हमारे जी खां में लगी, रात भर बर्रात है, और ठलुअन लो गर्रात है। अरे जीजा पैसा बारो गोरी बहुत बड़ो दरुगा, जीजा पैसा बारो गोरी, जीजा पैसा बारो गोरी बहुत बड़ो दरुगा। गड़वा लो जेवर मई चढ़वा लो चरुगा, गड़वा लो जेवर मई चढ़वा लो चरुगा, चढ़वा लो चरुगा, मई चढ़वा लो चरुगा। है? सजन। बुंदेलखंड के वरिष्ठ कलाकार सम्माननीय भजन दादा जी के श्री चरणों में नमन है, जिन्होंने बुंदेलखंड में कई कलाकारों को नाम किया है। मैं भी उनके आशीर्वाद की कामना करता हूँ। भजन दादा के श्री चरणों में नमन है हरिचरण यादव की तरफ से। सम्माननीय भजन लाल राजपूत जी, छोटे खरगापुर, जिला टीकमगढ़, मध्य प्रदेश। अरे भजन सजन की हो के रही ना, अरे भजन सजन की हो के रही ना, बलम हो गए 6 महीना। अरे कबहूँ आठक जन रही ना, उते हो गए 6 महीना। अरे कबहूँ आठक जन रही ना, उते हो गए 6 महीना। आठक जन रही ना, उते हो गए 6 महीना। उते हो गए 6 महीना, उते हो गए 6 महीना। तो सुने, देखें। का कह रहे आप तो? एक दिन जो परोसन से बोली तो का बोली? का बोले? तो इनने इनके घर के हाल सुनाए बेचारे परोसन ही। अच्छा, तुम का कर रहे थे उधर? नहीं, हम एक दिन सेठ जी का है, ऐसे ही घूमत फिरत भोपाल पहुंच गए। अच्छा, तो पैदल पैदल? नहीं, नहीं, हम गए तो हमरी व्यवस्था से थे। अच्छा। लेकिन हमने कही, चलो सीता तैया फिरत चले तना। अच्छा। सो हमने सुनी तो देखो का सुनी। का सुनी? अरे कैसी करूं बता दो गुइया, भए सरापी सैया। अरे ए री, कैसी करूं बता दो गुइया, भए सरापी सैया। अरे ए री। कैसी बताऊं, कैसी सुनाऊं, मिले शराबी सैया। अरे रे, कैसी सुनाऊं, कहाँ मैं जाऊं, मिले शराबी सैया। अरे रे। तो का बोली? बहुत अच्छी बात कही। कैसी करूं बता दो गुइया, भए सरापी सैया। और अरे कौने के जी खो मैं रो लऊं, कौने के जी खो मैं रो लऊं। अच्छा। मान लो, अब मैं कौने रो लऊं? तुम्हारी को रो लें और का करें? अरे कौने के जी खो मैं रो लऊं, कौने के जी खो मैं रो लऊं। लेकिन हम जा कह रहे, तुम्हारी किस्मत तो फूट गई भगवान सा खां। अच्छा, तुम्हें हमारी किस्मत के जैसा फूटी दिखा रही, पहले जा बता दो। बताओ, अब जब घर से ही अगर कोई को ऐसो हो जाए, तो समझ वही लग रहा है हमें बिल्कुल बीमारी। लड़का कहाँ है, जब लड़का देखिए, हाँ। का भैया, सही कह रहे कि नहीं कह रहे? यही लग रहा है। तो देखो, अब ये का बोली? सुनो तो, कि कछु बीमारी के खाए हुए हैं बिल्कुल। देखो नहीं, भगवान कसम, इनकी हालत देखो पहले आप, दशा देखो, कैसी लग रहा है। अरे भैया, और का, दिखा रहे कि जो हालत खराब दिखा रहे। और का? नहीं, हम जा कह रहे। नहीं, अगर सुनो तो, अगर कछु बीमारी होए तो तुम बा बता दो कि हमें जा बीमारी है। नहीं, हमें बीमारी तो नहीं है, लेकिन एक तकलीफ है तनक सी। अच्छा, कौन सी तकलीफ है बताओ? हमें तकलीफ बा है। क्या है? कि अपन संगाती हैं बहुत पुराने। अच्छा। अब का है, हम तो वहाँ हाल देख देख के, देख देख के भगवान कसम सीता बहुत दुबरे हो गए, अपनी कसम। हमें तुम्हारी इतनी चिंता लगी भगवान सा, कितनी चिंता। देखो ही नहीं, का भैया तुम्हें भी लगी, तुम काहे दुबरे हो? और मोड़न मोड़िन खो का खुआ दऊं, मोड़ी मोड़न खो का खुआ दऊं, सो नोन तलक है नैया। अरे ए री, कैसे करूं बता दो गुइयां, भए सरापी सैया। ए री, हाँ। हमारे भैया मुरारी ये भी नशा से आ रहा है। हाँ। लेकिन क्या वो? किस्मत तुमरी बुरई बिगड़ गई, किस्मत तुमरी बुरई बिगड़ गई। किस्मत तुमरी बुरई बिगड़ गई, संग में हालत मोरी बिगड़ गई। भैया है भैया। अच्छा, इतने सब चिंता के लिए हमारे, देखो। भगवान जाने का सेठ जी, देखो सेठ जी भी अफसोस लगो है। अरे किस्मत सुन ले तुमरी बिगड़ गई, किस्मत सुन लो तुमरी बिगड़ गई, संग में मोरी हालत बिगड़ गई। मोरी हालत बिगड़ गई। कैसी करूं बता दो गुइयां, भए सरापी सैया। अरे ए, कहाँ मैं जाऊं, किसे सुनाऊं, मिले सरापी सैया। अरे कहाँ मैं जाऊं, मिले सरापी सैया। अरे कहाँ मैं जाऊं, किसे सुनाऊं, मिले सरापी सैया। अरे कैसी करूं बता दो गुइयां, भए सरापी सैया। अरे सरापी सैया। अरे री, ए री। तो एक दिना का बोली अपने घर से कि मेला बहुत दिनन को लगो, हमें एक आध दिना तो घुमवाई दो। हमने चलो हो जाओ तैयार। का बोली कि मेला लगो छतरपुर में है, अरे मेला लगो छतरपुर में है, सैया मोए देखवा दइयो, झूला पे झुलवा दइयो। मेला लगो छतरपुर में है, सैया मोए देखवा दइयो, झूला पे झुलवा दइयो। मेला लगो छतरपुर वालो, सैया मोए देखवा दइयो, झूला पे झुलवा दइयो। मेला लगो छतरपुर वालो, सैया मोए देखा दइयो, झूला पे झुलवा दइयो। का बोली? अरे झूला बड़े बड़े देखलाबे, झूला बड़े बड़े देखलाने, सैया मोए झूलबे जाने, सैया मोए झूलबे जाने, सर्कस ओतई देख के आने। क्या बात है। बोली सर्कस भी आओ बड़ो भारी। हाँ, बोलो। सर्कस ओतई देख के आने और बोलो। अरे भांत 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 के आए जानवर, भांत भांत के आए जानवर, चिड़िया घर देखवा दइयो, सैया मोए डोलवा दइयो। मेला लगो छतरपुर वाला, सैया मोए देखा दइयो, झूला पे भी झुलवा दइयो। मेला लगो छतरपुर वाला, सैया मोए देखवा दइयो, मेला लगो। कहाँ है? बोलो। बोली देश राज की प्यारी। मेला में लोकगीत भी हो देश राज भरा के। और कभी तो और सुनबो जरूरी क्या है? बोली देश राज की प्यारी, बोली देश राज की प्यारी, संग में सोन चिरैया न्यारी, क्या बात है। संग में सोन चिरैया न्यारी, मालती संग में लीलम तिवारी। और बोलो। निरंकार संग रज्जू राजा, निरंकार संग रज्जू राजा, लोकगीत सुनवा दइयो, झूला पे झुलवा दइयो। मेला लगो छतरपुर वाला, सैया मोए झुला दइयो, झूला पे भी झुलवा दइयो। मेला लगो छतरपुर वाला, सैया मोए देखवा दइयो, झूला पे भी झुलवा दइयो। और हर चिट्ठी गाँवन गाँवन जावे, चिट्ठी गाँवन गाँवन जावे, देखन लोग लुगाई आवे, देखन लोग लुगाई आवे, राई होत जावत देखावे। राई होत एक दिना। बोलो। राई होत जावत देखावे। और डांसर कहाँ से आई? अरे I dancer Bijawar वाली, I dancer Bijawar से हैं। क्या बात है। कवि सम्मेलन सुनवा दइयो, झूला पे झुलवा दइयो। मेला लगो छतरपुर वाला, सैया मोए देखा दइयो, झूला पे भी झुलवा दइयो। मेला लगो छतरपुर वाला, सैया मोए देखा दइयो, झूला पे भी झुलवा दइयो। और मेला लगत सजोटी प्यारी, मेला लगत सजोटी प्यारी, भर के चीजें धरी प्यारी, भांत भांत की चीजें प्यारी, खाजा की है बात निराली। खाजा की है बात निराली, खाजा की है बात निराली। और खाजा खाने घर में जाके, खाजा खाने घर में जाके, रामदीन तोलवा लइयो, झूला मोए झुला दइयो। मेला लगो छतरपुर वाला, सैया मोए देखवा दइयो, झूला पे भी झुलवा दइयो। ओ मेला लगो छतरपुर में है, सैया मोए देखवा दइयो, झूला पे झुलवा दइयो। मेला लगो छतरपुर वाला, सैया मोए देखा दइयो, झूला पे भी झुलवा दइयो। ओ मेला लगो छतरपुर वाला, सैया मोए देखा दइयो, झूला पे भी झुलवा। हाँ तो देखो आप, भओ का, एक जनो को ब्याव भओ, और जब ब्याव भओ सो उनकी श्रीमती जब मायके गई, सो नओ नओ तो ब्याव, भैया को बिल्कुल धीर ही ने बंधे, चैन ही ने पड़े। तो बढ़िया इनने उठाओ, एक दिन फोन लगाओ, उन्हें बोले, हेलो, बोले, हम का करें यार, हमें तो अच्छो ही नहीं लग रहो। देखो आप, फोन पे प्यार की बातें कैसी होती। बोले वे, हर के जो जी मोरो धीर धरे ना, गोरी तुम्हारे प्यार में, ओ कहो आवे कबे ससुरार में। जो जी मोरो धीर धरे ना, गोरी तुम्हारे प्यार में, कहो आवे कबे ससुरार में। सैया चार दिना भए नैया, परेशान बेकार में, ई दुनिया की भरमार में। सैया चार दिना भए नैया, परेशान बेकार में, ई दुनिया की भरमार में। अरे बोले तुम परेशान हो, बोले तुम का परेशान हुई हो, जितने तुमसे ज्यादा हम परेशान हैं। बोले हम का करें, कहाँ जाएं, कहाँ मर जाइए। आओ, काए? अरे दिन और रात तुम्हारी यादें मोखा खूब सतावे। और गोरे गाल लाल ओंठन संग सपनन रोज दिखावे। गोरे गाल लाल ओंठन संग सपनन रोज दिखावे। लगत तुम्हारे जैसो नैया, लगत तुम्हारे जैसो नैया, कोई संसार में, कहो आवे कबे ससुरार में। जो जी मोरो धीर धरे ना, गोरी तुम्हारे प्यार में, कहो आवे कबे ससुरार में। लेकिन सुनो, बोलो। जब कोऊ से प्यार हो जात तो कल्लू भी गोरी लगत। हाँ, प्यार हो जात। आप सुनो। हमें नहीं भओ, ई लड़का हाँ जरूर भओ। लेकिन कहबो सुनो आप। बोलो। कि डरी जिंदगी पूरी बालम तुम दम दम ना पारो। करो हाल बदहाल न अपनो, अबे न हिम्मत हारो। एक दिना में तुमरे लाने, एक दिना में तुमरे लाने, सोचत हूँ कई बार मैं, ई दुनिया की भरमार में। सैया चार दिना भए नैया, परेशान बेकार में, ई दुनिया की भरमार में। एक और बात बताएं। अरे तुमरी बेकजरारी अखियां नहीं भुलाएं भूलती, और मस्ती भरी धना मुस्कानें दोई आंखन में झूलती। मस्ती भरी धना मुस्कानें दोई आंखन में झूलती। और सब रतियां मीठी सी बतियां, पूरी रात की वे बातें आज याद आ रही। आओ, अरे सब रतियां मीठी सी बतियां, मरे हैं उनकी मार में, कहो आवे कबे ससुराल में। बताएं हम। बोलो। कि हम तो पिया जिया की बातें किसे कहें सुनावे। आप अपनी बता दें, लेकिन हम अपनी कौन हो बता देंगे? अब तुम हमई हो बताओ, वो की हो बताओ का? यही से तो कह रहे का। तो बोलो। कि हम तो पिया भैया जिया की बातें किसे कहें सुनावे, मन की बातें मन में दाबे की हो जाए सुनावे। तो तुम मोरे पतवार बनो बिन, तुम मोरे पतवार बनो बिन, लग रही मैं मझधार में, ई दुनिया की भरमार में। सैया चार दिना भए नैया, परेशान बेकार में, ई दुनिया की भरमार में। लेकिन एक बात कहाँ है? बताओ। हेलो, सुनो पर रही, बोले वे। अरे निंदिया नहीं रातन में आ रही मोखा प्राण प्यारी। हम का करें, एक तो नींद ही नहीं आ रही, हम तो लागे सिपहल पे सिपहल पी रहे, लेकिन नहीं आ रही। और का? अरे निंदिया नहीं रातन में आ रही मोखा प्राण प्यारी। अब नहीं माने जो मन दर्शन दिल ने बाजी हारी। देखो हमारे कवि दर्शन लिख रहे। अरे मोय लगत आ जाए लुआवे, मोय लगत आ जाए लुआवे, काम जाए सब भार में, कौ आवे कबे ससुरार में। जो जी मोरो धीर धरे ना, गोरी तुम्हारे प्यार में, कौ आवे कबे ससुरार में। सुनो, अच्छी बात बताए तुम्हारे को। बोलो। कि कर लो सबर एक दो महीना, ऐसे ना फरमान दो। एक दो महीना? अरे ते तो एक दो पल नहीं कट रहो तुम्हारे में ना, तुम एक दो महीना की कह रही। हम जो कह रहे, बसकारे में सगुन नहीं आवे, मतलब अच्छे काम नहीं हो जाए, मतलब जैसे ब्याह हो गओ तो ब्याह होए और चाहे चलाओ हो। अच्छा। बरसात में नहीं हो जाए, ऐसे। बोलो। कि कर लो सबर एक दो महीना, ऐसे ना फरमान दो। और इतने दिना गुजर गए दर्शन, और कछु दिन रान दो। कुठिया में हो गुर फोरत रहा, कि कुठिया में हो गुर फोरत रहा, खुले भेद ना चार में, दुनिया की भरमार में। अरे जो जी मोरो धीर धरे ना, गोरी तुम्हारे प्यार में, कौ आवे कबे ससुरार में। जो जी मोरो धीर धरे ना, गोरी तुम्हारे प्यार में, कौ आवे कबे ससुरार में। अरे जो जी मोरो धीर धरे ना, गोरी तुम्हारे प्यार में, कौ आवे कबे ससुरार।